कोई बाई बीनणी, आज खाता खाता ही न हम्बिया? अरे काकी सा, आज तो मारा पीर जाऊं मैं तो वीरपुली रे एकासणो खोला ने। वाह बाई, पीर जाओ के? रामजी महाराज, पीर तो जावणो ही सीजे। वीरपुली रे एकासणो खोला ने तो जावणो सीजे न, बढ़िया बात है आ तो। अरे काकी सा, बढ़िया कोई थोने ठा है। मारे तो पोस पोस भाई है, मैं एका एक बेन हूँ। पसे मारो तो क्यों पूछो, मारे तो भोजायो मने यूं हाथ रे हजूर ऊबी रे। देखो नी वटे जाओ तो ही कई खाणा बनायोड़ो वई ने, वे कई मोरठ जीमो ने, वे कई मोरठ जीमो ने। भगवान री कृपा हूँ मारे तो पीर में कोई कमी कोनी। रामजी महाराज हेंग रामजी राजी है। देखजो नी काकी सा, मैं तो पीर जाऊं नी, तो मारी तो भोजायो कई घेवर जिमाई ने, कई रसगुल्ला जिमाई ने, कई मालूपा काढ़ी ने, कोई हीरा वणाई ने, कोई लापी वणाई ने। हाँ, हाँ बाई, थोरा किस्मत अच्छा है, जणे थोरी भाभी अतरा मोन राखे, नी जणे मारी लाण सोरी है, कदी फोन करने यूं ही नी के भोजाई के बाई जी आईजो। हाँ बाई, काकी सा जाऊं जण झट देखो नी हमें, मारे तो खाणो वणायोड़ो ठंडो वे तो वई। हाँ, हाँ। अब मैं कोई करूँ, कणो रे घरे जाऊँ पहला? अरे, यूं करूँ के पहला पहला वी सेठियो रे अठी जाऊँ पी। ए भाभी, थे तो बारे ऊबा, थे कोई मारो स्वागत करन ऊबा, आरती करन कोई? बाई जी, थे कोई मने कियो के मैं आऊँ री हूँ, थे के मने फोन करन आया जको मैं थारे बारे ऊबी रहूँ स्वागत में। अरे, मैं तो मारे पीर वीर री हूँ, मैं आडा कूटा देने। मारा भाई रो फोन आयो जको बुलावे के आव तू बेन, जण वास्ते पीर जाऊ री हूँ। अरे भाभी, थे पीर वीर विया, बाकी मैं तो वीरपुली रो एकासणो खोलन आई। अरे बाई जी, थे आया तो सो आया, नवे दन है, हुआ ने तो घरे आईस के। बाई जी, राजी वेराजी वईजो मती। देखो, थे फोन करन आया हो तो मैं तो वरे आळो कर देती, आज नी तो काले भी जावती। बाकी मारी बहनों हेंग आयोड़ी है, वे बारू आई न मार भाई न मैं मार कह दियो कि भाई मारी वटे पीर में खाणो वणाए वी, जो मार तो मैं बातों ही नी लाए, मन तो मारे हमें जाणो पड़ी। थोर कोई बाई जी, थोर के एक भाई छोड़िए, थोर तो वरे से यार भाई, थे थोर वटने जाओ न जको एकासणो खोल दो। वाह, कोई कोन भाभी, थे थोर पीर जाओ। हमें कोई करूँ? हालो दूजे नंबर वाला भाभी रे वटे जाओ। अरे भाभी, ओ भाभी, कटने गया, हेंग आडा खुला पड़िया ने। आवो, आवो बाई जी, पगे लागू। हाँ भाभी, खुश रहो, थोड़ा सुरा सुंदरी अमर रहो। भाभी, मैं आई मारे वीरपुली रे एकासणो, जो एकासणो खोला ने, कटने गया भाई ने टाबरिया ने हेंग? कोई के बाई जी, थे वीरपुली रे एकासणो खोला ने आया? थोरा भाई तो बारे गियोड़ा है, हैं? वे तो आज सुबह गया। अबे कोई ठा कदी आवे पाछा, 2 दिन आवे, 4 दिन आवे। बाई जी, थे आया तो थाने फोन करने तो आवणो सीजे नी। थे बताई नी, नी आया ने अचानक आई गया। अरे भाभी, मैं होच्यो भाभी ने जाइने भाई ने सरप्राइज देऊं, जको किनी नी बतावणो, जो हाल जाओ। बाई जी, भले राजी वो के वेराजी वो, देखो, मैं मारे कणे री कोम करूँ रियो, कोम निवेड़ियो, हमें सोरा ने 2 घंटा हिंडो दे दे, दे दे, नीटा नीट हुवणियो माए। अबे वो सोरो हुतो जरे मैं मारे बाजार जाऊँ। थोने ठा है धके राखड़ियो आवे जको राखड़ियो लेना आऊँ ने, वे कोई लावणा मारे भतीजा भतीजी रे कोई खिलौना ने कोई कपड़ा ने, जो मैं बाजार जाई लेने पी आऊँ। वो सोरो हाथे हाले तो थोने ठा है लेवा ही नी दे। ने मार मस्ती करे ने कटी दुकान में वो लेणो ने वो लेणो ने करे जको आ मैं नीटा हुवणियो हमें। थे यूं करो, वण दूजड़ा भाभी रे जाओ ने पर वटे खोल दीजो एकासणो तो। फोन करने आयो हो तो मैं मारे हवेर थी धाको धीको करने थोड़ी रोटी बनाई ने रख देती, मैं मारे अतरोक बनाए, नाश्तो बनाए तो भाई तो है कोनी, खाए कोन। मैं दो माँ बेटो कतरी खाओ जको मैं तो सुबह सुबह नाश्तो बनाए पुआ जको मैं तो खाई लिया। वाह भाभी, कोई कोन, थे बाजार जाइन आई जाओ, मैं वटने पी जाऊँ वणा भाभी कने। देखो थे, मैं तो पाड़ती के मारे अतरी भोजायो है। अरे भोजायो तो लोटो भरने पानी पावा रो नी के के भाई, बाई जी हेटे बो थे पानी तो पी लो। कोई भाभी, पछे भाई कदी घरे आई? मैं तो देखियो के एकासणो ही खोल दूं ने भेळी भेळी राखड़ी फिर बोंती। अरे बाई जी, थोरा भाई हाल तो आज हवेर थी गया है, जको कोई ठा 4 दिन में पा आवे ने हफ्तो भरी लाग जाए। थोने तो ठा है के थोरा भाई मने कोई अतरी बातों बतावे कोनी के मैं कतरा दनों आऊं, कतरा दनों नी आऊं। ने मारे ही कोई लेण देण, मैं वणन पंचायती करूँ ही कोनी, हतरे बात करूँ ही कोनी। अणो कोम वे जतरा दन रुको ने आवो। अरे बाई जी, अबे मने बाजार जाणो पड़ी। ओ सोरो हुतो जरे जाई ने आजो। ने ओ देखो ने वरसाद उपड़ियो एड़ो। जरे झटाझट जाई ने आजो। अरे थे जाओ नी, मोटोड़ा भाभी अटे जाओ पा। अरे थार मोटोड़ा भाई ने मोटोड़ा भाभी तो घरे ज रेवे। कि मोटोड़ा भाई तो रिटायर वियोड़ा हमें। कटे जावे आवे कोनी। ने भाभी रे गोडा दुखे, जे वे कटे नी जाए, दो जना एनी टाइम घरे ज रेवे। थे वटे जाओ पा। देखो थे, मैं तो अतरी ऊसे ऊसे आई। हैं? एक भाभी तो पीर नाटा। अरे, घर रो आडो तक तक नी खोलियो के बाई जी हेटा पानी पी लो। मने देखते ही ने, मैं तो मारे पीर जाऊ रही हूँ। दूजोड़ा भाभी वे बाजार नाटा। ए, कम से कम नणंद बाई आया तो लोटो भरने पानी तो पाई देता। तारी कड़ी लागी, हमें कोई करूँ। हालो जीवड़ा, हमें तीजोड़ा भाभी रे अटे जाओ। वे तो पोणी बीजे पाई बेवोणी हेटा। अरे भाभी, थे तो बारे ईस ऊबा, थे को मारे स्वागत में ऊबा कोई। अरे बाई जी, थे यूं अचानक कीकर आया? थे कोई फोन बीजे नी कीधो कि मैं आऊ री हूँ बात। अरे भाभी, मैं होचियो कि मैं यूं अचानक जाऊं तो थे देखने राजी वो, खुश वोला कि मारे बाई जी आया। हाँ, हाँ, बाई जी, क्यों नी वो राजी? ए देखो, राजी सो नी। अरे बाई जी, तो ही थे केने तो आवता? अरे भाभी, मारे आज वीर फूली रे एकासनो है, जको एकासनो खोलाई दो ने हालो, माय हालो। अरे बाई जी, क्यारी बात करो, हैं? अरे माय कीकर हालूं? अरे थोने ठा है, मारे तो आज गाय व्याई। जो मैं तो हवेर की उन गाय रे डोल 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 फरू रियो। अरे अभी वन सोरा ने बेवोण आई वटे के थू नंगर आग जा, वो तो घणो दोरो बेवोणियो। वन कियो के थने कुरकुरो दराऊं ने जणे वो कटी बैठो है। थोने ठा है कूतरा परा मारे टोगड़िया ने तो। जो मैंने तो वटे नंगर आगणी पड़ी। कोई कोनी, थे एकासनो खोलाने आया के? वा कोई कोनी, जाओ नी, उन मोटोड़ा भाभी रे अटे जाई ने आवो। थारे वरे नी चार भाभियो। जाओ, कोई भी कर दी। अरे मैं तो कर देती, हूँ आने वास्ते ना थोड़ी कहूँ जको। पर करूँ कोई, मारे तो आ गा टोगड़ियो नो कीड़ो। जो मने नंगर आकान जाणो पड़ी। आई जो नी थे, सोमवार सुबह भर आई जीजो अटने। वाह भाभी, कोई कोनी। हाँ बाई जी, जाऊँ मैं, थोरे कन वातो करूँ जरा मारे वातो में लातो पड़ जाई। अरे नंगर नी राखी दी तो मारे अटे। देखो थे, कोई करूँ, कतरी ऊंसे ऊंसे आई, हैं, कि मारी भाभियो कोई मालपुआ वणाई, कोई रसगुल्ला वणाई, कोई लापी वणाई, कोई हीरा वणाई। देखो थे, भाभियो तो लोटो भरने पोणी को धोमियो पोणी। अरे भाभी, ओ भाभी, एक लोटो भरने पोणी तो लाइन पाई दो ने, प्यास जोरदार घणी लागोड़ी। अरे बाई जी, थोने ठा है, हेंग आडा कूटा दीदा। अरे वरसाद वरे जको आडो આવી गयो, जको घणो दोरो बंद वियो। अतरो दोरो बंद वियो ने मैं खोलूला तो वेगवाई मऊ बंद ही नी वेवे। ने वो वटने मारी गाय रे वा भूखो मरती वे बापड़ी ने वो टोगड़ियो ही कोटो ऊबो वियो के नी वियो के। जको थे जाओ नी, आ नेड़ो तो है घर। उन मोटोड़ा रे अटे जाओ, वटे पी लीजो। वाह भाई वाह, देखो सांवरिया सेठ, अरे माँ बाप जीवता जरे ए भोजाया यूं राखती मने, हैं? ने आज को पोणी रो पावो पी पड़ी। हमें जीवड़ा मोटोड़ा भाई रे अटे हालो, वे तो घरे ईस मिली दोई जणा, वटे आराम बैठ ने चाय पानी पी लो, ने वीर फूली रे एकासनो पर खोलूं। वे तो खोलाई एकासनो, मोटो ने तो हरम आई, नी खोलाई तो कोई करी। मारे तो हाले हाले ने पग ही दुखणा आया, अणघरो अणघर, अणघरो अणघर। भाभी, ओ भाभी, भाई, कटे गया है, आडा तो खुला ही पड़िया न। भाभी, प्रणाम करूँ। हाँ, हाँ, बाई जी, जीवता रो। अरे बाई जी, थे तो मोड़ा ही घणा आया, हैं? अरे, थोड़ा पहला आया वो, तो हमें रोटी खाई दोई जणा ने सड़ो कीधो हो। थारा भाई बारे गया घुमाने, ने मैं कियो, मैं बैठी थोड़ी रेमो खाऊं मैं। हैं भाभी? हैं कोई बाई जी, गरम गरम रोटियां वणाई ने, सब्जी वणाई ने, थे जीम लेता ने हमें, भेळा में भेळ, वेती गंगा में हाथ धोई देता। भाभी, भाई कटने गया? अरे बाई जी, केवूं तो हूँ नी, अबे रोटी खाई ने थारा भाई निकले जको खेत में गया। अरे भाभी, एड़ा पूर पिपारा खेत में जाइने कोई करे भाई? अरे बाई जी, खेत में ट्रैक्टर आयो के खेत वावा वास्ते, जको वे बीज लेने गया, जको कोई नी, वटे बैठा नंगे राखी ने वो हेंग वाई। अरे भाभी, मैं तो वीर फूली रे एकासनो खोलण आई थी। बाई जी, थोने तो ठा है, देखो अबे रोटी अबे मैं करे ने निवड़ी ने हाग रोंध्यो ने रोटी कीधी ने हेंग बर्तन धोया ने रसोड़ो साफ कीधो ने जको मारे तो धकी थोने ठा है हरदा अतरीस पड़े, वादियूं गोडा ने कमर ने हेंग हेटा वियोड़ा। नीटा नीट रोम रोम कर ने दोई जणा रोटी करने खाधी हो। जको अबे तो मारे थोड़ो हुवा रो टाइम वे गयो, हमें मने हुणो पड़ी ने आराम करनो पड़ी। भाभी, पसे हाथों हाथ रोटी बनाई ने मारे एकासनो तो खोलाई दो नी। अरे बाई जी, थने केवूं तो होईस रियो हूँ नी कि अबे करूँ कोई, जोवनियो जातो रियो, अबे बुढ़ापो आई गयो। पहला तो थने ठा है नी, केड़ो काम करती गमड़ गमड़, बाकी हमें नी वेवे। हमें तो, मैं तो खुद ही थारा भाई कणे केवण लगा कि हाल वटे खेत में हाल, खेत में हाल। जको मैं तो मारे सपन सपन हटी। के भाई माऊ तो मारे मेवणा ने कह दे भाई माऊ तो खेत में हाली गयो कोनी। बोले थे राजी वो के वेराजी वो? थे तो एकला जाओ परा। कियो के अबे माने तो गोडा घणा दुखे, अबे मारे हुवा री टेम भी, अब मने थोड़ी देर हुवणो पड़े, आराम करनो पड़े। जणे कटी पाछा थोड़ा खरा तरा वो शाम तक। बाई जी को रोटियां थोड़ा घाटा कोनी है, घणी रोटियां है। थने तो ठा ई है कि भाई मारे तो अबे हाला थाका। ने थोरे तो कोई कमी है, सेर सेर भोजाई वरे है। कोई भी वणाई ने खवाड़ दे, कई हीरा वणाई ने, कई लापी वणाई ने। माऊ तो हमें कोई साथी कुटो वे कोनी बाई जी। थे जाओ नी, जो वे वणाई दे, वा वसली वणाई तो इन, वा नैनकी वणाई तो इन। जो थे तो एकासनो खोल दीजो। है के ने, अटीस रेवो तो शाम रा पा आईजो वातो करन, तो भाई आईजी 6 बजे तक तो। हाँ भाभी, तो वा वणा दूजोड़ा रे अटे जाऊँ। भाई आवे जन थोड़ो फोन कराई दीजो नी। पछे भी आऊँ, थोड़ी टाइम वातो करन। बाई जी, मैं तो थने निराश नी करती, थने ठा है। अबे कोई बेटा हुई अटे कोनी, बींदणियो एक कोनी अटे। अरे बींदणियो तो बेटा ने पने पने राजी विया, हेंग लुगाई ले ले न बारे गया। अबे मो दो जणा एकला रिया, मियाँ बीबी जको वणावो ने खावो ने बैठा हो। भाभी तो भाई खेत, हाँ तो खेत तो थोड़ा घणा करनो ही पड़ी नी। हाँ बैठा रो तो बैठा बैठा ने कुण देवे हाथ खर्चे रा रुपया ही कटू आवे कने। नी जणे खेत रा वावो थोड़ा बहुत तो थोड़ा बहुत हाथ खर्चे रा आवे तो अपोरो खर्चो तो होरो काढो। बाई जी, अबे तो मने थोड़ो बहुत हुणो इस पड़ी। मार तो अबे मोकड़ा दुखण लागा जोरदार इस। वाह, वाह, भाभी, कोई कोनी, थे हुई जाओ। मैं वर दूजा नंबर वाला भाभी रे अटे वटे जाऊँ। घणी भाभीयो है, चेर चेर वर भाभीयो है। घणी वणाई वणाई ने खवाड़ दे, एकासनो खोलाई दे, भाई, मऊ मारे बुड्ढे गाले अतरी कोई झंझट वे कोनी। खोल दे। पहला है वे तो वरे कोई नी। मो खावता जन्म ती अणो नी खवाड़ देता। मैं कोई करो जीवड़ा, मोटोड़ा भाभी आराम करे री है। अबे एक भाभी लारे वसिया है, अणो अटे जाओ। ए भाभी तो पाणी पाई, मार तो तरियो मरती रहो, गट हुकी रिया में। देखो थे पांच पांच भाभीयो ने कोई होसियो कि मैं तो घेवर खाऊं न, रसगुल्ला खाऊं न, सीरो खाऊं न, पूड़ियो खाऊं न, गुलाब जामुन खाऊं न। अरे तो रोटी रो ही फोड़ा पड़ गया अटे तो। पाणी रो ही कोई नी पूछ्यो। अबे यूं करो, दूजा नंबर वाला भाभी रे अटे जाऊं। भाई, वणोर तो हबाव ही घणो खराब, सुला में घाले जड़ो। बाकी करूँ कोई अबे, ए समस्या लारे, अणोर अटे जावणो ज पड़ी। भाभी, ओ भाभी, कोई घर में हो? आडो तो खुलो है, एड़ा पूर व्यापार कट जाई, मैं सवेला। भाभी, अरे भाभी, कोई करो? अरे बाई जी, कोई करो, नकटी औलाद ने पढ़ाऊं। बेवाणू के थोड़ी देर किताब लेने बैठ। जा, हाँ, नी बैठे। अनार तो ई स्कूल में पया घाल ने खोटी हो। बाई जी, हमें पूर व्यापार कीकर आया? बस तो कणी आई थोरी? कोई कटनी गियोड़ा था वरे? कोई हेंगो रे अटे जाई ने आई गया, मिल मिले ने आई गया? हाँ भाभी, हेंगो रे अटे जाई ने तो आई हूँ। हेंग भाभी मली है, भाई तो कोई मिलिया कोनी, हेंग अटनो अटने गियोड़ा है, कोई को माते न कोई कटनी न। बाई जी, हमें ते हेंग जागे जाई जाई ने आया, जणे तो कुणी कोई खवाड़ियो वई न, कुणी घेवर ने, कोई रबड़ी ने, कोई हीरा न लापी न वणाया न खवाड़िया वई, कोई जूस पाए वई ने। अबे मैं कोई मनवार करूँ थोरी। अबे बाई जी, मारे मनवार वास्ते कोई लारे रियो ही कोनी। अबे मैं थोरी कोई मनवार करूँ। अरे, ओ मारो तो छोरो नकटो घणो, पढ़े कोनी। ना मैं छोड़ियो ने मैं कनु परी उठी हूँ नी, तो नाइयो तो हाथीस नी आवे। बाई जी, थे यूं करो, अन ठेली में कोई लाया, कोई लाया वो जको थे तो मेल दो रसोई में, ने जाओ रसोड़ा में मटको भरियोड़ो, थोड़ा पानी लाइन पानी पी लो। अरे हाँ, हाँ भाभी, मैं रख दूँ, ने मैं पानी पी लूँ। मैं कोई मेहमान थोड़ी, मैं तो घरे ही हूँ, पानी जाइन पी लूँ मैं। अरे भाभी, मैं यूं कहती कि थोड़ो दूध वे तो मैं सा वणाइन पी लूँ। अरे, मार तो माथो कड़ो चढ़ियो है, थे को बाकी माथो बनाट करे रियो है। बाई जी, अबे थे फोन करन आया वो तो मैं दूध तो वत्तो मंगाई देती। दूध तो माए एक कोप भरियो पड़ियो, वो एन सोरा वास राख्योड़े। अब ने याद आवे जणे मारे के दूध बिस्किट खाऊं, दूध बिस्किट खाऊं तो अन देवणो पड़ी। थे यूं करो के एड़ो ही थोर माथो दुखे नी, तो माए काली सा वणाइन भले पी लो। रसोई में सा शक्कर पड़िया न वणाइन पी लो। बुआ, बुआ आई, बुआ आई। छोरा, तू पढ़ाई कर, बुआ कटी नी जावे री अठी से। हाँ, हाँ भाई, तू पढ़ाई कर। वा मैं जाऊँ रसोई में रखूँ है। भाभी, मैं यूं केवती, मैं वीरपुली रो एकासनो खोलण आई। कोई कियो बाईजी, थे वीरपुली रो एकासनो खोलण आया? तो थारे सेर सेर भाभ्यो है, वे एकासनो नी खोलायो? भाभी, एक भाभी तो वे पीर गया परा, ने एक भाभी के मारे गाव आई जको टोगड़ियो हमीज नोकियो, नंगर राखण गया, एक भाभी बाजार गया परा, ने मोटोड़ा भाभी रे अटे गी जको भाभी तो रोटी खाईने जणीस निवड़िया था, जो वे तो हुई गया आराम करने। अबे मारे भाभी वीरपुली रो एकासनो खोलनो है। ओहो, जणीस मने ठा पड़ियो के बाईजी आज अपोरे घरो में मुंडो किकर कीधो। हैं बाईजी, के तो घणा ही आवो थे तो, केड़ा हमारो घर डाक डाक ने निकलो। हाँ, आज स्यारी भाभ्यो थाने नी खवाड़ी रोटी ने एकासनो नी खोलायो नी, जणे मैं याद आई। नी जणे मैं कटे याद आऊं थाने। नी हो भाभी, एड़ो नी है। अमके ओसा माथे से आई थी नी, पहल के जणु मैं निकल गई, बाकी मैं अटने देखे तो थारे सोरा ने बोलाए तो। हाँ, हाँ बाईजी, केड़ाक बोलाओ ने केड़ाक नी बोलाओ जो मने हेंग ठा है। हाँ। अबे गरज पड़ी जणे ठा कोनी, पोर तो मोर तो राखड़ियो तका तक नी लाया। हाँ, थार बाई घणी वाट जोई, मारी बेन आई, मारी बेन आई। बेन तो बाई वन्ने घरे गी ने, वन्ने घरे गी ने, ने मोर घर हमें तक नी फुरकी। कोई वे कोनी, हमें मऊ साथी कूटो, मारो सोरा ने पढ़ाई कराऊं। ते जाओ यूं करो, हमें मोटोड़ा ने बीजा ने वे हेंग बाजार गया हुई जको ने पीर गया हुई जको हेंग आई जी। जो एकासनो तो खोलाई दे कोई न कोई। हाँ भाभी जाऊं। देखो थे आज वा कहावत मारे हमें आई गई है। बड़े लोग सही केवे के हात मोमो रो भणीजो वो भूखो ही रे, वो जणे वो खवाड़ी वे, वो जणे वो खवाड़ी वे, वने भूखो ही आवणो पड़े। जको आज भोजायो एक नी एकासनो खोलायो। ने हेजाड़ी में ऊभी ने हमें जाऊं घरे। ने घरे जाइने एकासनो खोलूं भाई। मैं भाई अटे बैठी रहूं, एक ने एक तो भाई आई, भाई तो ले जाइने एकासनो खोलाई दे कोनी।